हल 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 एक बार प्रेम से बोली शिव शंकर भगवान की, एक बार ब्रह्मवा से बोला ये सुगनवा, मैया शारदे भवानी की। एक बार प्रेम से बोली राजा रामचंद्र भगवान की, पवन सुत हनुमान की। एक बार ब्रह्मा से बोलिए संगतिया लो, मुरली मनोहर घन श्याम की। वर्णा नाम संघा नाम रसा नाम छंद साम विमंगला नाम चक्रतारो बंदे वाणी विनायक। गजाननं भूतगणादिसेवितं कपित जम्बु फलचार भक्षणम् उमासुतं शोक विनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पाद पंकजम्। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगंधहारम, सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवामी सहितं नमामि। नीलांबुज श्यामल कोमलांगम, सीता सवार पितवाम भागम, बाणो महाशय चार चापम नमामि रामं रघुवंशनाथम। मनोजवं मारुततुल्य वेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथ मुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। प्रेम से बोलती अपने अपने माता पिता के संग संग गुरुजी महाराज की। मालिक हमने हिंदू समाज में देवता के कोनो कमी नहीं थे, ग्रंथ के भी कोनो कमी नहीं थे। अनगिनत देवता, अनगिनत ग्रंथ, सारा ग्रंथ के सच्चाई का बा,
सारा ग्रंथ इहे कहता का कहता दुनिया में रौरा कितनो पूजा पाठ करी करी कितनो तीर्थ व्रत जग करी करी माई बाबूजी के सेवा ना करब गुरु के सेवा ना करब तब पूजा पाठ तीर्थ व्रत जग से रौरा कोनो फल के प्राप्ति नहीं हो सकत। खाली खइले भोला बाबा के जल चढ़ावे से पहले माई बाबूजी के सेवा करी गुरु के सेवा करी और तब भोला बाबा के जाके जल चढ़ाई तब भोला बाबा प्रसन्न हो जाए। और नहीं तो माई बाबूजी पानी बिना छटपटाता रहे। अब भोला बाबा के यहाँ ले जाके लोटा के लोटा जल ढारता नहीं तब भोला बाबा खुश ना हो खो। भोला बाबा के ई बुझाई कि जेकरा के जन्म देले बा ओकर इनाम होई त हमार का हो। लोग जल डाले नहीं खा जाते लोग गांजा पिए जाता। बाकी संगीत के माध्यम से वो संगीत के अधिष्ठात्री विद्या के देवी हंस के सवारी बा हाथ में बीड़ा पुस्तक बा ए बबुआ श्वेत रंग बा माई के वही माई से आराधना प्रार्थना करे बाकी सबका अंदर ज्ञान के भंडार होके हल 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 तनी सा और ई को कम कर देबे होई करिले निहोरा हम बार बार लगातार देई के दुलार प्यार जियरा जुड़ाई दो बीड़ा के तार झनकार कर मैया हो असरा हमारी आज यही जे पुराई दो कोरोना विचार तू विसार कहे देले बाड़ू लागता वे जाड़ तनी अचरा ओढ़ाई दो एहो बिरधारी मनोज की महतारी सुनो आज हमरो नैया तनी पार तू लगा लइका हो माई से कहले कि हे माई एगो फिल्म के लय हो आज से 30 बरिस पहले ई फिल्म 40 बरिस पहले आई रहे। कौन फिल्म कैसेट के जमाना रहे ओमे गाना रहे खाई के मगहिया पान ए राजा हमर जान ले बका हो जान ले बका हो हमारी जान ले बका हो मर के नजरिया के बान ए राजा हम जान ले बका ये कहे के बा गुरुजी ना चला ये नहीं कहे के का कहे के बा माई के भजन गावे के यही लय पर तन तबला के ढोलक के बढ़ा दी टोनवा के साउंडवा तबला के देखी तबला के बढ़ाई दोनों का बढ़ाई तबला तनी बढ़ा दी तबला ऑपरेटर भैया है लाइन नहीं आई बाजा छोड़ के मत जाई भैया लइका हम माई से की मां हंसवा पर होई कि सवार हंसवा पर होई कि सवार ए सरदा मैया सुमिरन में आजा हंसवा पर होई कि सवार ए सरदा मैया हंसवा पर होई कि सवार ए सरदा मैया सुमिरन में आजा
बोलावा तोहार ए सरदा मैया सुमिरन में आ लइका बोलावा तोहार ए सरदा मैया हंसवा पर होई कि सवार ए सरदा मैया सुमिरन में आ हंसवा होई के सवार ए सरदा मैया सुमिरन में आ दुनिया में होके बाजी दिनो रात जगाई असरा में चल गया कहिए से दोहराई कहिया ले सारा दा पूरई पूरे भाई कहिया ले सारा दा पूरई पूरे भाई बेटा के घरे हरि का बोलावा तोहार ए सरदा मैया सुमिरन में आ माँ ए माँ 30 सालों से मैं आस लगाए बैठा हूँ कभी ना कभी तेरा दर्शन इस दास को जरूर होगा लेकिन आज तक अभिलाषा पूरी नहीं हुई माँ नहीं माँ तोहरे पर आस बा, निराश जनी करी हो लड़का के अपना उदास जनी करी हो तोहरे प्रयास बा निराश जनी करी हो करी हो आ लड़का के अपना उदास जनी करी हो ए माई ध्यान रखो तोहरे पुकार सम बिहारी जी की आज बा तोहरे पुकार सभी हर जी के आजमा शर्मा मनो जाओ तोहरे पर नाज बा शर्मा मनो जावा के तोहरे बनाजवा माँ ए मां करतनी हमार उधार करतनी हमार उधार के सरदा मैया माँ ए माँ सुमिरन में आ जा हाय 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 हरे करतनी हमार उधार के सरदा मैया सुमिरन में आ जा सुमिरन में आ जा हमारी सुमिरन में आ जा सुमिरन में आ जा हमारी सुमिरन में आ जा लइका बोलावा तोहार ए सरदा मैया सुमिरन में आ जा लइका बोलावा तोहार ए सरदा मैया सुमिरन में आ जा लइका बोलावा तोहार ए सरदा मैया सुमिरन में आ जा तनी कुर्सी एगो लकड़ी वाला बा हल लकड़ी